जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 4:30 हो गए, अउ अभी मैं ब्लॉग के स्टार्ट करत हवं। अउ तुहर मामा हम बैठे, ये हा दोपहर के 1-2 बजे के इसने बैठे हे, समझ ले। अब बैठे बैठे हम मोबाइल चलात हेवय, न सोए ल दे, नहीं कुछ नहीं। फुल आवाज ला कर ले से, अउ दीक्षा हेवय। का सब्जी बने दीक्षा तुम्हर घर? हाँ? अभी बनाए से नहीं बनाए से, सब्जी खाए तो अच्छा लगे। हाँ, ये मैं सुबह जब एकर करा पूछे ना का सब्जी हे के, त आलू अउ गोविंदा सब्जी हे कहत रहिस हवय। ओकर बाद फिर अपन मम्मी करा गिस हवय, छत ऊपर ले, में ले पूछिस हवय, त हाँ फिर कहत हे के उमा सब्जी अइसे कहिके, तुमा नहीं कहिस हे, उमा अइसे कहत रहिस हवय। त ओइला हमन हंसत रहे, ए का तोर मम्मी ह उमा अउ गोविंदा सब्जी बनाथे अइसे कहिके। त अइसे अइसे अभी बोल नहीं पावय ह अच्छा से। अउ तोर का हाल चाल हे तोर? सब चकाचक मजा में। शानदार, जबरदस्त, एक रिश्ते जिंदाबाद। हुआ अपन कॉलेज असाइनमेंट शो करे बर त आगे हेवय। त चला, आप मन से थोड़ा देर के बाद मिलबो। त तुहर मामा कुछ कहत हेवय। त मैं कहत हव संगवारी हो, अब शाम हो गया त कुछ नाश्ता पानी भी बना दे खाए वाए के। हैं? मैगी बचे एक ठा। एक ठो मैगी में का होई? का होई? चटक जी पेट में कोनो जगह। तर ना तोर होई ना मोर होई। तो मैं ही खा लूँ, तै काबर खाबे? अच्छा, अउ बनैया ल भी तो कुछ मिलना चाहिए ना। 5 रुपया दूँ। तो 5 रुपया के ठो मैगी आ जाही। बता। बनावे तो ऐसे नहीं ना। देखा तेकर दिमाग ला। सही में बहुत भूख लगत हे। चला देखथन कुछ चटपटा बना के खाबो। का सब्जी बनाए तोर अम्मा? गोविंदा। अउ? अउ भात बनाए हे। अउ आलू। अउ? अउ नहीं रांधे हे। नहीं रांधे हे। का नहीं रांधे? गोविंदा साग। संगवारी हो, जय हो तुहर मामी के अलख निरंजन। बढ़िया करत हे दे, बचे रहिस हे पापड़। चावल पापड़ बनाए रहे तेन वाले। बनाए रहिस हे तेन बचे रहिस हे, तो बनावत हे, अउ मैं ह लाए हव। सूख गे। तोड़ के दे। तोड़ा नहीं, नहीं सूखे लगता है। अरे तोड़ के देख रहे दे। तोड़ दी पगला। हाँ, त फिर जाने समझे बिना त कैसे वाला सब दे? जब मैं बतात हूँ तो। त ये लेके आए हवय, वो दिन बिजौरी बनाए ना, पोहा के अउ तिली के, तेने बिजौरी लेके आए हवय, एला तले बर देखथन, अच्छा लगही ना, त अउ लेके आबो, अभी सूखत हे, अब सूख गे हे। सूख तो छोड़ दे खा, तोड़ के। मत तोड़, तोड़ जाता है बार बार। तो फिर ले चल बना जल्दी। अभी तेल गरम नहीं हुआ है। तेल के गरम होए के वेट हे। ऐसे तेल डाल दिया, थोड़ा देर में गरम हो जाही। ओकर बाद फिर ऐसे भी अभी गर्मी के दिन आगे ना, तो दिन बड़े हो गए हैं और रात आलसी, छोटे। आलसी के दिन है, पूरा गर्मी है, सोए रही ऐसे लगथे। या पढ़े ल बैठबे त तो ऐसे, ऐसे होथे। और दोपहर में तो ज्यादा टाइम तक बैठ भी नहीं सकता, का करबे? खैर, मैं तभे घूमत रहिथों स्टेडियम कोती चल देथों। हाँ, हम थोड़े ना घूमत रहो भाई, हम तो का करबो, सुतबो खाली पीली टाइम। ठीक है, लेकिन संझा नाश्ता अउ बिहनिया नाश्ता बनाए करा। गर्मी के दिन ह मोटाए के दिन है। खा खा के कह दे। संगवारी हो, मैं ह एदे एखर बात करत रहें। एदे मैगी के, पता नहीं कौन सा मैगी ये है, स्लूपी लिखा है। और यह कोई कंपनी के नो है, जेन मेरी मैगी आथे ते। और चिंटू ह बिहनिया धर के दू ठा ले लाए रहिस हे, अउ आजकल मैगी मैगी खाहूं कहिथे, तो ही लाए रहिस हे ना, है ना? तही बचे रहिस, त मैं कहत रहें बनाते, आखिर एक ठा बचे हे, तो इसे ठीक है। तो एदे संगवारी हो, निकलत हे पापड़, बढ़िया है। तो एदे वो ह निकलत हे संगवारी हो, काय बिजौरी। तब तो हे, नहीं तो ये हो जाता, उठ जाता। पलटाए। मैं बढ़िया, तू भी बढ़िया। अब मैं ह चीख के बताहूँ संगवारी हो, अब कैसे बने हे तेला, ठीक है। फिर पलटाए। जा। ते तो संगवारी हो, तीन ठो लारिस, तीनों तल डाले रहेन। अउ ये दे अउ लेके आए तुम्हर मामा, अच्छा लगत हे। एक नंबर लगत हे संगवारी हो, जेन एला खाहा ना, मोर कोती देखा। जेन एला खाहा ना त चावल के पापड़ ला भुला जहा। अब पापा कहे रहिस हे भी कि एक बार खाहा ना तो फिर बार बार बनाहा अइसे कहिके। एक नंबर, दिल खुश कर तो चले, एहू मन ला मैं तल लेथंव। हाँ? त फोहा ह का चीज होही हरे का? अम्मा ल भी टेस्ट नहीं करवाते। निकाला पहले मन सब। ए ले बंद कर। त ये दे तल डरेन सबला। अब तोहर मामा गे लइका पार्टी मन ला बुलाए बर। अच्छा लगत हे? ए दे आगे दीक्षा, अउ दीक्षा के भाई शौर्य। शौर्य, अउ ये है, ए बड़े शौर्य, चिंटा। अउ दुर्गा। अरे, कहाँ में तातू है? लगा, नहीं छूना चाहिए ना, गंदी बात। एती देखा। अरे रे, सबसे बड़े लइका आ गए। ये मन के गैंग के गुरु है वो। तो भाग गे एक झन है। दे थोड़ा थोड़ा सब ला दे। ये दे, भाग गे रहिस हे। तही मेर खावा। भाग गे दे। ओखर ला धर ले दीक्षा, ओखर ला धर अउ ले जा। तो संगवारी हो, नाश्ता पानी तो हो गए हमन के, खा पी डरे सब झन। अब रात को थोड़ा थोड़ा भात खवाही। अउ एती बर दुर्गा पहिनात हे चिंटू ला सैंडल, गाना गा गा के। कहाँ जाओगे? कहाँ जाओगे? तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज गए हो, मैं जस्ट अभी छत से आए हवं, ओकर वीडियो नहीं बना पाए हवं, काहे के बात करत रहेंव ना अपन बहिनी मन करा, तेखर लिए। अब मैं जमा लेथंव बर्तन ला, जेन हे सबला दीदी मांज के रखे रहिस हे ना, तो चला अब मैं जल्दी से जमा लेथंव, आप मन वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, जम गे मोर बर्तन, अउ टब ला मैं रख देथंव बाहर मा। अब मैं निकालत हंव ओ मन ला सुखावत तेन मन ला, बिजौरी मन ला चढ़ के निकाले ल पड़ही। एक ठो तो निकल गए, दूसरा भी निकल गए, अब एक ठो बचिस। ये दे, तीनों निकाल लिए। अब एला अंदर में है और अब देखो, ऐसे सूख गए है। आज एला बैठे बैठे पलटाबो सबला। तो चला, मैं एला पहले लेके जाथंव। माँ ले हे दे धनिया, फर धनिया, एला तोड़ के सबला सुखोबो। तो ये दे संगवारी हो, सब धनिया ला तोड़ डरे बैठे बैठे सब झन। अउ एती बर मैं बनात हव खाना, त आज मैं बनात हव, बना डरे हव मतलब बड़ी अउ मुरई बड़ी हवय। सुबेरे वो वाली बड़ी बने रहिस सोयाबीन के, अउ अभी मुरई बड़ी अउ आलू के सब्जी। अब ये सुबह सुखोबो, सुखो के रखबो ना, त फिर बरसात में काम आही खाए के, अच्छा लगथे। अउ एती बर मैं हा पैना फोड़ डरे हव, भात भी बन जाही, फिर रोटी बनाहूँ एखर बाद। त ये दे संगवारी हो, गरमे गरम रोटी, फुल्ले फुल्ले रोटी अपने असन बनावत हे नानू ह। मैं फूले? हैं। मजाक है यार, मैं तो मजाक कर रिया सी। तुसी दिल पे ना लेना भाई। खाबे ते रोटी? मोर पेट भरे हे अभी। नाश्ता करे हंव, नाश्ता। देखो, क्या रोटी। नजर झन लगाओ नहीं तो। नहीं लगाओ रे। फूट गिस देखे थे, नजर लगाए। का सब्जी है? बता डरे हंव संगवारी। महूं ल बता दे। बड़ी अउ आलू। बरी अउ आलू। का बरी? मुरई बरी। मैं बिहनिया का बरी खाए रहेंव? सोयाबीन। सोयाबीन के बरी। आय? तो ओकर मम्मी आके बेटा लेगे बर। तो ये का है? स्प्राइट। त कैसे धरे हस? बने नीचे में रख ना। स्प्राइट। थो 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 करत हस। क्लियर है। स्प्राइट। सीधी बात न बक। अब 18 के तिहार है का, हाँ? त संगवारी हो, खाना उना खा डरेन अउ स्प्राइट भी पी डरेन। अब आगे हन टहले बर अंगना म, थोड़ा सा पचोए बर खाए हन तेला। अब वैसे भी गर्मी के दिन आगे हे, त गर्मी के दिन म टहलबे त अच्छा लगथे। तो चला टहल लेथन, ओखर बाद फिर आप मन से मिलबो। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम में अब मैं, चिंटू और तुहर मामा तीनों झन करत हन मस्ती। तुहर मामा फोन चलाथे घुसरे घुसरे। अब मैं चिंटू बैठे हन, त चिंटू पानी बिस्किट कहत हेवय, त बिस्किट ला कल तो शाम को खा दे रहेन और मंगवाए ला भुला गे रहेन। त अभी चिंटू हा नहीं खाए पानी बिस्किट, बाद में खाई, है ना बेटा? त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। राजेंद्र निर्मलकर के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। स्वीटी के भी जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। सीनू विश्वकर्मा अउ शैली विश्वकर्मा के जन्मदिन हरे, तुमन ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल उखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ साक्षी जेन ह 3 साल के हे संगवारी हो, ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।